कब से सुनते जा रहा हूँ। पता नहीं बेटा, ये हवेली किसका है? ये हवेली है हमारे साहूकार जालिम सिंह का, और मैं उनका चौकीदार। मुझे मुंशी जी के बेटे के बेटा चौकीदार। जब तक मैं ऑफिस पहुंचूं बेटा, पूरे ऑफिस का साफ सफाई करवा के रखना। वैसे देखा जाए तो ऑफिस का साफ सफाई तो जैसे तैसे हो ही चुका है। अरे चलो, थोड़ा बहुत हिसाब किताब ही देख लेते हैं। और ये क्या? निर्मला, उर्मिला, परमिला, सुशीला, रमशीला। ये नाम भी बड़ा जबरदस्त है यार, मगर हमें नाम से क्या, हमें तो सिर्फ पैसे से मतलब है, पैसे से। निर्मला और परमिला का 15, 15, 35 हजार। ना, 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 30,000, 30,000, हाँ। और ये सुशीला का और रमशीला का होके 15, 20, 50। ये हिसाब किताब भी हमारे समझ में नहीं आता है, क्योंकि हमारा तो काम है सिर्फ गेट पे ड्यूटी करना। ये तो काम ठहरे मुंशी जी का। तो चलो, मुंशी जी के आने का वेट करते हैं। अजी तुम तो ठहरे परदेसी, अजी तुम तो ठहरे परदेसी, साथ क्या निभाओगे? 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 सुबह पहले, सुबह पहले, सुबह पहले गाड़ी से घर को लौट जाओगे। सुबह पहले परदेसी, साथ क्या निभाओगे? सुबह पहले गाड़ी से घर को लौट जाओगे। बाप रे बाप! आहा, का टरेन हे दादा! ये जब से मोदी सरकार आया है, एक ले सेक ट्रेन लाया है बाबा। क्या वंदे भारत ट्रेन, क्या मेट्रो ट्रेन। आज पहली बार सफर किया, क्योंकि मेरे को निपानी जाना था। रायपुर में बैठा, सीधा बालोद में उतरा, बालोद में उतर के होटल में खुसरा, होटल के खुसर के चाय को खाया, भजिया को, नहीं, नहीं, भजिया को खाया, चाय को पिया। अचानक से मेरे पेट में गैस्ट्रिक, सीधा चला गया सरकारी अस्पताल। वहां नर्स ने मेरे को चेक किया और लिटा दिए, बोले, "बेटा, तेरा ऑपरेशन करना पड़ेगा।" ओ बाबा, मैं तो जोर का झटका दिया और डर के मारे भागते हुए आ गया आपके गांव निपानी। अब तुमन नहीं जानत हो मैं कोन हूँ। काबर कोई कहाथो ये भैंसा कोचिया है का, कोई कहाथो ये ढोल डॉक्टर है का। नहीं, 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 अरे उनमें से कोई नहीं। मैं तो मुंशी लाला राम काम बिगाड़े। काकर मुंशी, काकर मुनीम, ठाकुर जालिम सिंह। और मेरे साथ में एक पोट्टा चौकीदार। बेटा को बोला, "जा हवेली जाना बेटा, सफाई करवाना और ढंग से गेट पे ड्यूटी करना। चल के पता करना चाहिए बेटा कर क्या रहा है।" अरे मेरे नींद चैन सब उजड़ा, अरे जालिम नजर हटा ले। मेरी नींद चैन सब उजड़ा, अरे जालिम नजर हटा ले। कजरा रे, कजरा रे, तेरे कारे कारे नैना। कजरा रे, कजरा रे, तेरे कारे कारे नैना। हो तेरे नैना, तेरे नैना, तेरे कारे कारे नैना। तेरे नैना, तेरे नैना, तेरे कारे कारे। हो, हवेली में आने से पता चलता है, इधर तो पूरा कचरा का कचरा पड़ा है रे बाबा। हवेली का सफाई नहीं करवाया है, ना ही बेटा गेट पे ड्यूटी कर रहा है। लेकिन गए तो गए कहाँ बेटा चौकीदार? अरे ओ बेटा चौकीदार, ओ बेटा बिल्ली को अपना बाप का रूम समझा है, ऐसा सोया जैसे इसका बेडरूम है। ये ऐसे मानने वाले नहीं, इनके लिए लाना पड़ेगा चाबुक। एक चाबुक पड़ेगा बेटा, छाए, उधर कांय कांय करेगा। अरे चौकीदार, अरे नहीं, सुअर, उल्लू के पट्ठे। मुंशी जी, तुम कति फेर आया? अबे, shut up! What is this your name? My name is Kuldeep Yadav. ओ, कुलदीप नाम है? जी। बहुत बढ़िया। What is this your father's name? काबर? बाप का नाम रे। My father's name is श्रीमान काबर सिंह। ओ, बहुत अच्छा। जी, जी, जी। बहुत अच्छा। What is this your mother's name? माँ कसम, गाली नहीं देना मुंशी। ना, ना बे। हाँ, तो अभी क्या बोला? ना, गाली ना दिया रे। हाँ, तो अभी क्या बोला? मैं बे तेरे मम का नाम पूछा रे। हाँ, तब तो बच गया। My mummy name is कुपारी बाई। ओ, किसको खाने की बे? आपका पेट बढ़ गया ना? लगता है अस्पताल पहुंचा देगा। ये नाम क्यों पूछा रे? अजी, मुझे क्या पता? तुझे क्या पता? हाँ? अगर तू कंसाल हवेली से पैसा रुपया लेके भाग गया ना, अच्छा। तो मैं तुम्हारे माँ बाप को घसीट के लाऊंगा यहाँ से। इसके लिए आपको ऊपर जाना पड़ेगा, ऊपर। कहाँ? My mom dad is that. ओह, यानी तुम्हारा माँ बाप इस दुनिया में नहीं है। कोई बात नहीं। वो क्यों? हम हो ना रे। तुम क्या कर रहे हो? अबे मैं हूं ना बे। अरे आज के बाद तुम्हारा बाप भी हम और तुम्हारा माँ भी हम रे। टेंशन नहीं लेना बेटा। ना, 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 नहीं रोना, नहीं रोना। तूच मोर बाप अस मुंशी। ओ, लाल। तूच मोर माँ अस मुंशी। हाँ बेटा, हाँ। मम्मी। चुप, चुप, चुप बेटा। माँ वो। ओ, लाला। बूपी। साला बूपिया बोलता है, कहाँ से बूपी लाऊंगा मैं? लगता है तेरे लिए पाउडर दूध लाना पड़ेगा। नेस्टोजेन। हाँ, नेस्टोजेन। क्या रे? हाँ। मैं तुम्हें क्या बोल के भेजा बे? जी, पूरे ऑफिस का साफ सफाई करवा के ये क्या तेरे को सफाई लगता रे? करवाया था मुंशी जी। तो? वो क्या है, कार्यक्रम का समय है। हाँ। ये छोटे छोटे बच्चे लोग को देख रहे हो? हाँ, यही सब तो पूरा झिल्ली में डाला है और पूरे हवेली में चीपी चीपी कर दिया। लेकिन तुम्हें साला गेट पे ड्यूटी करना चाहिए कि सोना चाहिए बे? आपको तो पता है ना मुंशी जी, हाँ, हाँ। यार, जब से हम लाइन गाड़ी में गए, एक दिन सोने को नहीं मिला है। नहीं मिल रहा है। इसीलिए थोड़ा सा सो गए थे यार मुंशी। देखो बेटा। जी। अरे तुम्हें नहीं पता इस हवेली में कितना रुपया पैसा, धन दौलत, सोना चांदी। तो बताओगे तब ना पता चलेगा। ये साहूकार जालिम सिंह का हवेली है बेटा। वो साहूकार। ये बहुत पैसा है। इतना पैसा। हमारा साहूकार का आदेश है बेटा। जी, क्या आदेश है? कि आज के बाद कोई गरीब भूखा नहीं मरना चाहिए। नहीं मरना चाहिए। कोई किसान आत्महत्या नहीं करना चाहिए। क्योंकि छत्तीसगढ़ सरकार चुनाव के समय लंबा लंबा फेंकता है। अरे ये देंगे, वो देंगे, ऐसा करेंगे, वैसा करेंगे। धमका, लेकिन समय में पैसा नहीं देता। किसान लोग, गरीब लोग, मजदूर लोग, साहूकार बनिया से पैसा लेता है कर्ज में। जी, जी। और डूब जाता है। डूब जाते हैं। इसलिए बेटा जाके इत्तला कर दो। हाँ? अगर किसी को पैसा चाहिए, अच्छा। तो कम से कम ब्याज में पैसा हम देंगे। अच्छा। बाकी बाद में देख लेंगे। जी, बिल्कुल। ये गांव में जाना बेटा, हाँ। आसपास के गांव में जाना। जी। जाके सबको बता देना। बिल्कुल। जिसको पैसा चाहिए आके कम से कम ब्याज में ले जाए, अपना काम चलाए। अरे तुम टेंशन क्यों लेते हो मुंशी? जाओ बेटा, जाओ। अरे 5 मिनट वेट करो, मैं आधा घंटा में आता हूँ। हाँ। हाँ, त दाई मन अउ ददा मन, एसो कंकाल में, पर साल के दुकाल में, दुकान जाय बर फूटे कौड़ी नइ होही। डोकी दाई, कम विथ मी, मेरे को देखो ना, तुमन जरा से, थोड़ा से भी मत घबराना। हमारे हवेली में आना, कोट कोट ले पैसा लेके जाना, चाउर दार लाना अउ मारपेट के फूटत ले खाना। त पैसा लेगे बर झन भुलाना। ते त आबे भांची, तोल चूचर मेंट लेप दूहूं। ते आबे। ओ मुंशी जी। हाँ बेटा। आसपास के जितने भी गांव है ना मुंशी जी, हाँ, हाँ। वो सभी गांव में जाके इत्तला कर दिया हूँ। चलो, चलो, अच्छा हुआ बाबा। जी। हमारा काम हो गया। लेकिन लगता है यार मुंशी, ये गांव के लोग बहुत ही पैसे वाले हैं। हाँ, लगता तो है। हाँ, तभी तो कोई नहीं आ रहा है। क्या है, वो मिलता है ना? हाँ, इनको तो महतारी वंदन मिलता है। लेकिन इधर वाले अब जिसको लगेगा आ जाएगा यार। जी, जी, जी। कैसा कुर्सी लिड़िंग लिड़िंग करता है रे? चल दई, आज मोर लइका मन कति गली कति पारा में खेलत होही। आज मोर लइका मन खेल कूद के आही, माँ खाना दे ना, भूख लागत हे कही। हे भगवान, ना आज मोर घर में चाउर हे ना दार हे परमात्मा। आज मैं मोर छोटे छोटे बाल बच्चा ला काला खवाहूँ? हे विधाता, आज मोर कदे करम के किस परीक्षा लेत हस परमात्मा। आज मैं कदे कर किस्मत के रोटी ला नंगाय रहेंव। आज भरे उमर में मोर पति मोला छोड़ के चल दिस। आज मोर कोरा में दू झन छोटे छोटे बाल बच्चा मन खेलत हे। आज वो बाल बच्चा के मुंह में कहाँ के चारा दाना ला डालों, ए बात के मोला चिंता फिकर लगे हे। तेकर ले एदे गांव के दाई दीदी मन कहत रहिसे कि चौकीदार अउ मुंशी ला पैसा देथे कहिके। चलो चौकीदार मुंशी का जाथों अउ पैसा मांग के ले आथों। अगर वो चौकीदार मुंशी मोला पैसा दे देही ते बहुत अच्छा होही भगवान। चल जाथों। चौकीदार मुंशी। अरे आओ दुखियारिन, आओ। बड़े दिनों बाद आना हुआ दुखियारिन। चौकीदार। हाँ। मैं सुने हों तुमन ला पैसा देथे कहिके चौकीदार। पैसे तो हम दे रहे हैं दुखियारिन। हाँ चौकीदार, सुनत हव चौकीदार? सुनाओ दुखियारिन। मोला 2000 रुपया के जरूरत रहिसे चौकीदार। मात्र 2000 रुपए? हाँ चौकीदार। पैसे तो हम तुम्हें दे देंगे दुखियारिन। हाँ चौकीदार। लेकिन जो तुम्हारे पहले का पैसा है ना दुखियारिन, अरे अभी तक जमा नहीं हुआ दुखियारिन। चौकीदार, मैं तोला का बात ल बताऊं चौकीदार, आज मोर घर के स्थिति परिस्थिति के कारण आज मैं वो पहले के पैसा ला नहीं दे सकत हों चौकीदार। चौकीदार, हाँ। मोला पैसा दे देव, आज मोर छोटे छोटे बाल बच्चा हे, भूखे प्यासे मरत हे चौकीदार। देखो दुखियारिन, अरे हम भी छत्तीसगढ़िया समझते हैं तुम्हारी तकलीफ, लेकिन क्या करें, हमें भी तो साहूकार को जवाब देना पड़ता है ना दुखियारिन। ले का हो चौकीदार, मैं गांव में रोजी मजूरी करके धीरे धीरे तुंहर पैसा ला पटा लेहूं चौकीदार। यार मुंशी। क्या हो रे बाबा? अरे इस गांव की दुखियारिन, वो गरीबिन फिर से पैसे के लिए आया। अरे हाँ यार, इतना बड़े गांव में दुखियारिन को कोई 1 रुपया नहीं देता। नहीं देता। रिश्तेदार सब मुंह फेर लेते हैं। जब भी पैसे की जरूरत पड़े तो सीधे हमारे पास आ जाते हैं। हाँ भाई। इनका जो दुख है हमसे देखा नहीं जाता यार। अगर इनको पैसा ना दे तो इनके घर में ना तो चावल है ना दाल है। और इनके जो बच्चे हैं भूखे मर जाएंगे। देना पड़ेगा बेटा। जी। आओ दुखियारिन आओ। दुखियारिन। हाँ मुंशी। पैसा चाहिए दुखियारिन? हाँ, मोला पैसा चाहिए मुंशी। ठीक है दुखियारिन, पैसे तो हम दे देंगे, लेकिन बैंक के लिए जो 50,000 कर्ज लिए थे पिछला, वो अभी तक जमा नहीं हुआ है। मुंशी, हाँ? मैं पैसा ला धीरे धीरे पटा लेहूं मुंशी। ठीक है दुखियारिन, एक काम करना, जैसे ही पैसा जम जाए लाके आगे पीछे करके पूरे पैसे पटा देना। हाँ मुंशी। ठीक है, कितना पैसा चाहिए? मोला 2000 रुपया के जरूरत रहिसे मुंशी। नाम दुखियारिन, पति स्वर्गीय सुकालू, ग्राम निपानी, इसे चाहिए 2000 रुपए नगदी। ये चौकीदार। जी। हमरा नजरू थोड़ा कमजोर बेटा। हाँ, जी, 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 जी। थोड़ा चेक करियो रे, 2000 से ज्यादा हो जाए तो वापस करियो रे। अगर कम पड़ जाए तो मांग लेंगे। 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10। वैसे कितना पढ़ी लिखी हो दुखियारिन? चौकीदार। हाँ। मैं तो एको कलम पढ़े लिखे नहीं हूँ चौकीदार। बने करे हस डोकरी। ए दुखियारिन। हाँ चौकीदार। ए ले 2000, दस्तखत कर दे दुखियारिन। चौकीदार, मोला तो दस्तखत करे ला नइ आय चौकीदार। ला मैं करवा देथों। ए ले चौकीदार। दुखियारिन। हाँ चौकीदार। जैसे ही तुम्हारे पास पैसे जम जाते हैं ना दुखियारिन, हाँ चौकीदार। तो सीधे लाके हवेली में जमा कर देना। हाँ चौकीदार, जइसे पइसा हो जाही चौकीदार, मैं तुरंत आके तुंहर पइसा ला दे दूँ चौकीदार। चलो ठीक है दुखियारिन। ठीक है चौकीदार। ऐ कमला बहिनी। सुनत हस या? ऐ बता न या। ए गाँव में राशन खुले हे कथे या, चल या, चले जाबो न या। ऐ चल न त या। ले चल या। ऐ चल ना। ऐ मुंशी। ला, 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 ला। हे ला, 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 ला। हर कोई चाहे तुमसे क्या? ओ मिलना अकेला। माँ कसम, चकल ना का भोगा ना का हे। अरे, ऐसे लगथे जैसे स्वर्ग ले उतर के अप्सरा आहे रे। आहे। अरे, तुमन कैसे करथव? हाँ? तुमन कैसे करथव? ए तो हमर स्टाइल हे वो। अरे, भाई, इसमें स्टाइल रहेगा? स्वागत करे के। अरे? ता? दुनिया ह स्वागत करथे, चला आव अंदर डहन कहि कथे। तुमन तो हाथ ऐसे खोल के बंद कर ला। ओमन ऐसे ऐसे करथे, हमन ऐसे ऐसे वाला। अरे? देबे का? त लेबे का? ए काला देबे का कथे, लेबे का कथे या? अरे तुम बोलो ना भाई, हम तो देनेच वाला है। आई, सुनत हव? हाँ? मोला ना 1000 दे देतेस कथंव। कैसे करबे? आई, ओकर ना हमन राशन, चावल, दाल, एमन पूरा लेबो, नहीं सिखत हूँ गा। ए देथे। अच्छा, नाम बताओ, नाम। पैसा चाहिए ना? हाँ। चल, नाम बता। चंपा। चंपा कली। गांव के नाम? गांव के नाम? हाँ? खड़बत्तर। खलबत्तर है किधर है? कौन सा जिला? बालोद जिला। बालोद जिला। इनको चाहिए 1000 रुपए नगदी। ए चौकीदार। हाँ। ये ले बेटा, चेक करके 1000 दे दे रे। ए चंपा कली। ए, क्या है? जरा आना मेरे गली। ए ले धर पैसा। अब एला झन करबे खइता। आई, काबर? कभू के दिन ले आ जाही तोर लइका। ए, बेटा, रंग रंग के गोठियाथे या। त खर्चा बर काम आही कहत हूँ। ओ। आई, नमस्ते मुनि। नमस्ते, नमस्ते, अउ सब नमस्ते। बने, बने? सब बढ़िया। आई। सुनाओ, सुनाओ। अरे, महूँ पैसा बर आए रहेंव मुनीम। पैसा चाहिए? हाँ। कितना चाहिए? अरे, मोला ना 5000 चाहिए, 5000। अच्छा, चल, नाम बताओ। अरे, मोर नाम? हाँ, हाँ। मोर नाम तो परमिला हे। परमिला। गांव के नाम? भेड़ी। भेड़ी, जिला राजनांद? बालोद। अच्छा, बालोद, जिला बालोद। ये कितना पैसा चाहिए? 2000? 5000। 5000 रुपए नगदी चाहिए। चलो ठीक है, पैसे तो दे रहे, पैसे के साथ साथ हम मोजरा भी देंगे और रुगरा भी देंगे। हाँ। हाँ। अरे, देखने से ऐसे लगते हो जैसे नाचने गाने वाली हो। अरे, हमन तो नचइया च। बहुत दिन हो गए हमारे हवेली में मोजरा नहीं हुआ। नहीं हुआ? अरे। टाइम पास नहीं हुआ ना, बोर लग रहा है। अरे, थोड़ा बहुत नाच गाना करके दिखा दो, फिर तो हम तुम्हें पैसों से तौल देंगे, पैसों से। ये दैया। ठीक है। ओ, का है डीजे वाला भैया? बेस बनाना, बेस, क्योंकि बेबी को ओनली बेस पसंद है, गैस नहीं, बेस। ठीक है? चलो ठीक है, हम चालू करते हैं। और तुम्हारे साथ में नाचेगा हमारा ये चौकीदार। नेकी और पूछ पूछ, I am so very happy person, Munshi ji. तो फिर तैयार? जी। ऐसे ठुमका दिखाना, ऐसे ठुमका दिखाना कि मजा आ जाए। ठीक है? ये तोला देख के जाने तमन्ना, अउ मोर दिल मा अउ कुछ कुछ होथे। ये तोला देख के जाने तमन्ना, ये तोला देख के जाने तमन्ना, मोर दिल मा कुछ कुछ होथे, मोर दिल मा कुछ कुछ होथे। तोला देख के मन मोहना, तोला देख के मन मोहना, मोर दिल मा बिजली गिरथे, मोर दिल मा बिजली गिरथे, मोर दिल मा बिजली गिरथे, मोर दिल मा तेरे कहाँ के नगदेवा, अइसने कोई गाना गाथे? क्या हुआ रे? मजा आइस भांची। ए, का थोथना ल मजा आइस वो? रोगहा डोकरा अपने कस गाना ल गाथे। अरे मोर वाला गाना। इतना अच्छा गाना, तेरे को मजा नहीं आया बे? का थोथना मजा आइस? वो दू चार ठन कुकुर मन बैठे रहिस ते उठ के भगा गे ते। तेरे को कौन सा वाला चाहिए? क्रिस का सुनेगा? क्रिस का नहीं, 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 नहीं। तो? अरे वो सुरपई हा। ओ गोरेलाल बर्मन। माँ कसम, मैं जब भी गोरेलाल बर्मन का गीत गाता हूँ। अच्छा, अच्छा। और मेरे को भी कुछ कुछ होने लगता है। अरे होने दो, होने दो। अब तो मैं भी गाऊंगा और गा गा के। अरे बिल्कुल नाचो। एक ही पैर से सही। जी, चलो जी। ठीक है। ये टूरी फटाका, ये हमर गाँव गंवई के, अउ मेला मड़ई म तैं करबे धमाका ओ। ये हमर गाँव गंवई के, अउ मेला मड़ई म तैं करबे धमाका ओ। ये टूरी फटाका ओ, हमर गाँव गंवई के, मेला मड़ई म तैं करबे धमाका ओ। हमर गाँव गंवई के, मेला मड़ई म तैं करबे धमाका ओ। ये तोर खुल्ला म खुल्ला, चल हो जाही बल्ला। तोर खुल्ला म खुल्ला, चल हो जाही बल्ला। टूरी धमाका ओ, ये टूरी धमाका ओ। ए, मुंशी, क्या? मुंशी, या माचिस ला धर के आ गे हो? इसका क्या करेगा भाई? मोला दिखत नहीं है। क्या? ये फटाका के बाती मन कते डहान हे? अरे बेवकूफ, ये फोड़ने वाला फटाका नहीं रे। मतलब ये टाइम बम नहीं? नहीं, नहीं, नहीं। ये तो आइटम बम है। नाचने वाली फटाका है ये। अच्छा। ये टूरी फटाका ओ, हमर गाँव गंवई मा मेला मड़ई मा करबे धमाका ओ। हमर गाँव गंवई मा मेला मड़ई मा करबे धमाका ओ। हमर गाँव गंवई मा मेला मड़ई मा करबे धमाका ओ। हमर गाँव गंवई मा मेला मड़ई मा करबे धमाका ओ। हमर गाँव गंवई मा मेला मड़ई मा करबे धमाका ओ। हमर गाँव गंवई मा मेला मड़ई मा करबे धमाका ओ। मजा आ गया, मजा आ गया। हे, अरे कोन जगह ला मारिस बिच्छी, कोन जगह ला मारिस बिच्छी, धर के उंगली बता देना रे। ये मुंशी झार देना गा, चढ़े हवे बिच्छी उतार देना। ये मुंशी झार देना गा, चढ़े हवे बिच्छी। ये मुंशी। हाँ बेटा। अउ कइसे लागथे गा? कइसे लागथे? कुहलावत रे। ये पिर्रावत रे। कांटा लगा। आई लगा। आजा। आहा। आजा। नन्ना। अरे बंगले के पीछे मेरे। मालिक, मालिक। कैसे? प्रणाम। कैसे रे मुंशी? प्रणाम। अरे तुम लोग का बोला कि ड्यूटी करने के लिए। ड्यूटी कर रहा है मुंशी। जी, जी, जी। और चौकीदार कहाँ भग गए? जी, ड्यूटी, ड्यूटी। वो चौकीदार है। जी। और तुम भी ड्यूटी कर रहे हो बेटे? ड्यूटी साहब, ड्यूटी। चलो ठीक है। हाँ, हाँ। अरे चौकीदार। जी। अरे मेरे लिए चेयर लगाना बेटा। लगा बेटा, लगा रे चेयर, जल्दी लगा बेटा, जल्दी लगा बेटा चेयर। अभी आमा मन ले दे के अतिक जजर होइस हे, मैं कहाँ चेयर ला लावों? साला, आमा के गोही को चेयर को क्या ये चुचरेगा बे? अरे अंधरा कुर्सी बे, कुर्सी। तो वइसे नइ निकलतिस। लगा बे नला। हाँ, लगाता हूँ, लगाता हूँ। साफ करके लगा बेटा। साफ करके। हाँ, अब साफ है। बैठ जाओ साहब। वो चौकीदार। हाँ। वो चेयर लग गए बेटा। लग गए। ठीक है, फिर मैं रहता हूँ। कैसे ड्यूटी करे बे? ठीक से चेयर लगा नहीं तेरे चौकीदार। वो मुंशी। जी, जी, जी। कैसे रे मुंशी? क्या है साहब, अभी चौकीदार कब से ड्यूटी कर रहा है? बच्चा है, बच्चा। ठीक से चेयर लगाना नहीं आता उसको। ना है साहब, मैं लगा रहा हूँ। ए, क्या है, गांव में बकरी चरा रहे थे। बकरी चरा थे। हाँ, बेटा को ला लिया नौकरी के। नौकरी ढंग से करता नहीं बेटा। आ बैठ जाओ साहब, आओ। चलो ठीक है, तुम लोग चौकीदार। जी, जी, जी। ए, चौकीदार मुंशी। जी। अरे तुम लोग को बोला था कि पैसा वितरण करने। हाँ, वही कर रहे थे। ओह my God. हाँ, हाँ, हाँ। मतलब पैसा वितरण कर चुके हो आप लोग। किया, किया, किया। वितरण साहब। अरे चौकीदार मुंशी। जी। अरे थोड़ा फाइल देखा ना, किसको किसको पैसे वितरण किए हो। जी, बही खाता, बही खाता। लाया, लाया, लाया।